नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। याकनं प्रदेश प्रमुख नियुक्त यायेत सरकारं आन्तरिक गृहकार्य न्ह्याकूगु पूर्व रक्षा मन्त्री बालकृष्ण खाँडया धापू। अदालतया अवहेलना मुद्दाय् ज्वनातःम्ह डाक्टर गोविन्द केसीया सुनवाई बुधबाः जक जुइगु। अदालत अवहेलनाया मुद्दाय् ज्वंम्ह डाक्टर गोविन्द केसीया समर्थनय् येँया माइतीघर मण्डलय् प्रदर्शन। न्हापांगु येँ महानगरव्यापी मेयर्स ट्रफी चिगो धिमे बाजं धेंधेंबल्ला कासा जुइगु। 16 क्वःगु राष्ट्रिय महिला फुटबलया सुपर लिगय् एपीएफ क्लब व त्रिभुवन आर्मी क्लब दथुइ जूगु कासाय् एपीएफ त्यात। व वइगु फेब्रुअरी दक्षिण कोरियाया सिओलय् जुइगु विन्टर ओलम्पिकय् उत्तर कोरियां थःगु कासामि छ्वइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेपाली कांग्रेसया नेता लिसें पूर्व रक्षा मन्त्री बालकृष्ण खाँडं सरकारं याकनं प्रदेश प्रमुख नियुक्त यायेगु कथं आन्तरिक गृहकार्य सुरु याःगु स्पष्ट यानादीगु दु। मंगलबार रिपोर्टर्स क्लब नेपालं येँय् याःगु साक्षात्कारय् खाँडं सरकारं प्रदेश प्रमुख क्वःछीगु गृहकार्य सुरु याःगु जानकारी बियादीगु खः। वय्कलं थःपिन्सं प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात थथें साझा व्यक्तित्व, समाज व देय्‌या निंतिं योगदान ब्यूपिं लब्धप्रतिष्ठित व्यक्तित्वतय्‌त नियुक्त यायेत छ्याता बियागु नं जानकारी बियादिल। नेता खाँडं अस्थायी राजधानी क्वःछीगु तयारीइ नं सरकारं ज्या यानाच्वंगु न्ह्यथनादिल। निर्वाचनय् पार्टी बूगुया कारण बारे थथें केन्द्रीय कार्य समितिया बैठक सःताः समीक्षा यायेगु नं वय्कलं जानकारी बियादीगु दु। वय्कलं सरकार, प्रधानमन्त्री देउवा वा निर्वाचन आयोगया कारणं न्हू सरकार गठनय् लिबाःगु मखुगु नं स्पष्ट यानादिल। प्रदेश प्रमुखको नियुक्ति गर्ने र यो प्रक्रियालाई अगाडि बढाउने र प्रदेश सभाको निर्वाचनलाई पूर्णता दिने, राष्ट्रिय सभाको निर्वाचन सम्पन्न गर्ने र प्रतिनिधि सभाको निर्वाचनलाई पूर्णता दिएर सरकार निर्माण गर्ने प्रक्रियालाई अविलम्ब अगाडि बढाउन नेपाल सरकारले प्रदेश प्रमुखहरूको नियुक्तिका लागि गृहकार्य गरिरहेको छ। अथे हे वय्कलं डाक्टर केसीयात थःपिन्सं सम्मान यायेगु धयादिसें सर्वोच्च अदालतं थःगु निर्णय हाकनं बिचाः यायेमाःगु धारणा तयादीगु खः। लिपांगु इलय् अदालत व केसी दथुइ जूगु घटना दुःखदायी जूगु धासें वय्कलं न्यायालय राज्यया अभिन्न अंग जूगुलिं विवादित ज्या याये मज्यूगु खँय् बः बियादिल। तर न्यायपालिकाले पनि जनताको चित्त बुझाउन सकेन भने अब जनतैबाट यस्ता कुराहरू उठ्दै जान्छन् के। तर त्यो बिल्कुलै न्यायपालिकाप्रतिको विश्वास चाहिँ नि घटेर जानु, न्यायपालिकाको बारेमा चाहिँ नि गम्भीर र हल्काफुल्का टिप्पणी हुनु, यो मुलुकका लागि पनि र न्यायपालिकाका लागि पनि राम्रो चाहिँ नि संकेत होइन। नेकपा एमालेया युवा नेता लिसें पूर्व मन्त्री शेरधन राईं निर्वाचन आयोग अदृश्य शक्तिया प्रभावय् लाःगु द्वपं बियादीगु दु। रफत सञ्चार क्लबं मंगलबार ख्वपय् याःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् न्ववानादिसें वय्कलं निर्वाचन आयोगया लिपांगु ज्याखँयात स्वयेबलय् देशी विदेशी शक्तिया बल क्यनाः व संविधानया मर्म अःखः वनाः ज्या यानाच्वंगु द्वपं बियादीगु खः। वय्कलं वर्तमान देउवा सरकारं जनादेश व संविधान विपरीत वनाः थःगु आयु ताहाकः यायेगु ज्या याःगु धासें वय्कलं याःगु हरेक महत्त्वपूर्ण विषय आः दय्कूगु वाम गठबन्धन सरकारयात मान्य जुइ मखु धयादिल। वाम गठबन्धन त्वाथलेत देशी विदेशी शक्तितय्गु ल्हाः दुगु धासें वय्कलं जनतां पार्टी एकीकरण याये मफुसां न्यूनतम 5 दँ सत्ता सञ्चालनया निंतिं जिम्मेवारी ब्यूगुलिं आः एमाले व माओवादी थ्वपाखें लिहां वने फइ मखुगु नं न्ह्यथनादिल। एमाले नायः केपी शर्मा ओली व माओवादी नायः प्रचण्डया विकल्प मजूगुलिं वय्कलं न्हू पुस्ता सक्षम जूसां वाम गठबन्धन दुने सुं सुं मनूतय्सं न्हू पुस्तां प्रधानमन्त्री दाबी यायेगु ई मत्यःनि धयादिल। वय्कलं प्रदेश सरकारया लागि दकलय् तःधंगु विषय आर्थिक जूगु धासें समस्यात दःसां नं थुकिया समाधान यायेत थःगु स्रोत साधन उपयोग व भ्रष्टाचार मुक्त देशपाखें न्ह्याः वने मफुत धाःसा अझ अप्वः समस्या जुइगु नं दाबी यानादिल। मुलुकलाई एउटा बन्दी बनाउने, अनिश्चय अन्योलमा राख्ने एउटा मतियारको रूपमा निर्वाचन आयोग प्रयोग भइराखेको छ। हाम्रो सरकार छ, न्यूनतम पनि लाज र शरमको ख्याल नगरिकन आफ्नो आयु लम्ब्याउँदै, संविधानको मर्म र भावनाको खिल्ली उडाउँदै अहिलेको वर्तमान सरकार जबरजस्त सत्तामा बसिराखेको अवस्था छ। योभन्दा अदालतया अवहेलना मुद्दाय् ज्वनातःम्ह डाक्टर गोविन्द केसीया सुनवाई बुधबाः जक जुइगु जूगु दु। मंगलबाः बयान काःगु व बुधबाःनिसें सुनवाई जुइगु सर्वोच्च प्रशासनं धाःगु दु। थःगु लिखित बयानय् डाक्टर केसीं थःम्हं मखु, प्रधान न्यायाधीश गोपाल पराजुलीं अदालतया अवहेलना याःगु जिकिर यानादीगु दु। डाक्टर केसीया सुनवाईया लागि सर्वोच्चं मंगलबाः न्यायाधीश ओमप्रकाश मिश्र व केदार प्रसाद चालिसेया इजलास क्वःछ्यूगु दु। बुधबाः जक सुनवाई सुरु जुइगुलिं डाक्टर केसी मंगलबाः नं प्रहरी हिरासतय् च्वनेमाःगु जूगु दु। थ्वयां न्ह्यः सोमबाः अनसन स्थलं ज्वना यंकूम्ह डाक्टर गोविन्द केसीयात बयानया निंतिं मंगलबाः सुथय् सर्वोच्च अदालत यंकूगु खः। अदालत यंकेवं डाक्टर केसीलिसें सर्वोच्च प्रशासनं बयान काःगु खःसा केसीलिसें वय्कःया कानून व्यवसायी सुरेन्द्र भण्डारी उपस्थित जुयादीगु खः। केसीयात सिंहदरबार प्रहरी वृत्तं सर्वोच्च अदालत यंकूगु खः। सर्वोच्च अदालत जःखः मंगलबाः सुथंनिसें नेपाल प्रहरी व सशस्त्र प्रहरी परिचालन यानाः सुरक्षा व्यवस्था कडा याःगु खः। सर्वोच्च अदालतं 4 दँ पुलांगु मुद्दाय् चिकित्साशास्त्र अध्ययन संस्थानपाखें बर्खास्त याःम्ह डिन डाक्टर शशि शर्मायात पुनर्बहाली याःगु धासें केसी सोमबाः सनिलया 4 ताःईनिसें अनसन च्वनादीगु खः। केसी प्रधान न्यायाधीश गोपाल प्रसाद पराजुलीया राजीनामा माग यानाः अनसन च्वने सातकि हे अदालतय् मुद्दा दायर याःगु खः। गोपाल पराजुली मुर्दाबाद! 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 गोपाल पराजुली मुर्दाबाद! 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 अदालत अवहेलनाया मुद्दाय् ज्वंम्ह डाक्टर गोविन्द केसीया समर्थनय् थीथी ख्यःया व्यक्तितय्सं येँया माइतीघर मण्डलाय् प्रदर्शन याःगु दु। डाक्टर केसीयात ज्वंगु विरोधय् सोलिडारिटी फर डाक्टर केसी एलायन्सया न्ह्यलुवाय् प्रदर्शन याःगु खः। समर्थकतय्सं डाक्टर केसी याकःचा मखु, जिपिं नं छिनाप दु, जि नं गोविन्द केसी खः, जितः नं ज्वँ, गोविन्द केसीयात कष्ट, माफियायात अनिष्ट, सर्वोच्चयात सम्मान, भ्रष्टयात दण्ड लगायतया प्लेकार्ड ज्वनाः नारा थ्वय्कूगु खः। प्रदर्शनय् नयाँ शक्ति पार्टी नेपालया कजि डाक्टर बाबुराम भट्टराई, विवेकशील साझा पार्टीया कजि रविन्द्र मिश्र, नेपाली कांग्रेसया नेता गगन थापा लगायतया नेतात नं माइतीघरय् वनाः समर्थन याःगु खः। नयाँ शक्ति पार्टी नेपालया कजि डाक्टर बाबुराम भट्टराईं डाक्टर केसीयात ज्वंगु तःधंगु षड्यन्त्र जूगु न्ह्यथनादिल। हतारमा उहाँलाई यस्तो व्यवहार गर्नु उपयुक्त हुँदैन थियो र अहिले त्यसो नगरिकन उहाँलाई चाहिँ रिहा गरिनुपर्छ भनेर। कांग्रेसया नेता गगन थापां डाक्टर गोविन्द केसीयात अदालतया अवहेलनाया मुद्दा लाःसा थःयात नं उगु मुद्दा लाकेगु ख्याच्वः बियादीगु दु। आग्रह गर्न चाहन्छु, श्रीमान डाक्टर गोविन्द केसीलाई मानहानि लाग्छ भने हामी सबैलाई पनि त्यो मानहानि लागोस्। हामी सबै त्यो कुरा गर्न तयार छौँ। लगातारको सङ्घर्षबाट प्राप्त गरेको एउटा शासन व्यवस्था, जहाँ सबैभन्दा बढी सम्मान यो अदालतको रहनुपर्छ भन्ने हाम्रो मूल्यमाथि धावा बोलिएको अवस्थाप्रतिको प्रतिरोध पनि हो यो, प्रतिक्रिया पनि हो। अथे विवेकशील साझा पार्टीया कजि रविन्द्र मिश्रं डाक्टर केसी न्यायालययात ब्यूगु द्वपंया छानबिन जुइमाःगु माग याःगु दु। अदालतया अवहेलना याःगु धासें सर्वोच्च अदालतया आदेशय् प्रहरीं सोमबार डाक्टर केसीयात त्रिवि शिक्षण अस्पतालपाखें ज्वंगु खः। सर्वोच्च अदालतं आइतबाः चिकित्सा शास्त्र अध्ययन संस्थानया डिनय् डाक्टर शशि शर्मायात पुनर्बहाली यायेगु आदेश ब्यूवं डाक्टर केसी उगु आदेशया विरोधय् सोमबारनिसें अनसन च्वनादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। न्हापांगु येँ महानगरव्यापी मेयर्स ट्रफी चिगो धिमे बाजं धेंधेंबल्लाः कासा जुइगु। 16 क्वःगु राष्ट्रिय महिला फुटबलया सुपर लिगय् एपीएफ क्लब व त्रिभुवन आर्मी क्लब दथुइ जूगु कासाय् एपीएफ त्यात। व वइगु फेब्रुअरी दक्षिण कोरियाया सियोलय् जुइगु विन्टर ओलम्पिकय् उत्तर कोरियां थःगु कासामि छ्वइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। किलागः सांस्कृतिक पुचःया ग्वसालय् न्हापांगु येँ महानगरव्यापी मेयर्स ट्रफी चिगो धिमे बाजं धेंधेंबल्लाः कासा जुइत्यंगु दु। धेंधेंबल्लाः कासा वइगु 29 गते शनिबाः येँया इतुम्बहालय् जुइगु सोमबाः पत्रकार सम्मेलन यानाः ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। शनिबाः 7 यंकं जुइगु ज्याझ्वलय् येँ महानगर दुनेया 32 गु वडा दुने लाःगु 63 गु त्वाःखलः मध्ये 20 गु पुचलं ब्वति काइगु पुचःया नायः सानुकाजी महर्जनं जानकारी बियादीगु दु। नेपाल भाषा व संस्कृति संरक्षण, संवर्धन, उत्थान व ल्याय्म्हतय्त सांस्कृतिक व सामाजिक ख्यलय् नं क्रियाशील यायेगु आजुं ज्याझ्वः ग्वसाः ग्वयागु धकाः पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। थुगु कासाय् छगू पुचलय् धिमे थाइपिं निम्ह व भुस्या थाइपिं छम्ह दइ। कासाय् न्हापालाःगु पुचःयात 1 लख तका व ट्रफी, ल्यूलाःगु पुचःयात 5000 तका व लिहां ल्यूलाःगु पुचःयात 25,000 तका सिरपाः बीगु नं ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। न्हापांगु येँ महानगरव्यापी मेयर्स ट्रफी चिगो धिमे बाजं धेंधेंबल्लाः कासाय् निर्णायकया रूपय् वरिष्ठ वाद्यवादक नुच्छेबहादुर महर्जन, पञ्चनारायण महर्जन, सुनिता महर्जन, लक्ष्मीनारायण डंगोल व नरेश प्रजापति च्वनादीगु जूगु दु। यलय् धा, या ख्वपय् धा, या चाहिँ कीर्तिपुर धा, या तंगः धा। अय् चाहिँ बाजंयात झीसं चाहिँ आः चाहिँ गुरुपिं धमाधम थथे भति त दुथ्यंगु नि, गाउँने। गुरुपिं धमाधम चाहिँ बुरा जुयाः चाहिँ मफये धुंकल। धमाधम चाहिँ ह्रास जुयावन। आः थ्व चाहिँ धिमय् लागि इन्ट्रोडक्सन, थ्व चाहिँ बोली इन्ट्रोडक्सन, थ्व चाहिँ कार्यक्रम इन्ट्रोडक्सनया लागि झीसं यङ ग्रुपतय्त चाहिँ क्वबिकेगु लागि झन् क्यामेरा नि। राष्ट्रिय खेलकुद परिषद च्याम्पियनसिप अन्तर्गत 16 क्वःगु राष्ट्रिय महिला फुटबलया सुपर लिग अन्तर्गत विभागीय डर्बी सुरु जूगु दु। मंगलबार सशस्त्र प्रहरीया एपीएफ क्लब व त्रिभुवन आर्मी क्लब दथुइ जूगु कासाय् एपीएफ 2-1 त्याःगु खः। समूह चरणय् नं एपीएफं आर्मीयात बुकूगु खः। थ्वयां न्ह्यः मंगलबार जूगु मेगु कासाय् राष्ट्रिय महिला लिग फुटबलया सुपर लिगय् नेपाल पुलिस क्लबं सुदूरपश्चिमयात 1-0 बुकूगु दु। यलया सातदोबाटय् जूगु कासाय् पुलिसयात त्याकेत रूपा थापा मगरं गोल याःगु खः। सुपर लिगय् पुलिसया न्हापांगु जित खःसा सुदूरपश्चिम मदिक्क निकः बूगु दु। निगुलिं टोलिं सुपर लिगय् छगू छगू कासा त्याकूगु दु। सुपर लिगय् विभागीय स्वंगू टोली व सुदूरपश्चिम विकास क्षेत्रया टोली दु। सुपर लिगय् प्यंगू टोलिं स्वंगू स्वंगू कासा म्हिती। दकलय् अप्वः ल्याः काइगु टोलिं महिला लिग फुटबलया उपाधि नाप 1 लख तकाया सिरपाः काइ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। उत्तर कोरियां वइगु फेब्रुअरी दक्षिण कोरियाया सियोलय् जुइगु विन्टर ओलम्पिकय् थःगु कासामिलिसें समर्थक छ्वइगु जूगु दु। निगू कोरियाया उच्च अधिकारीत दथुइ मंगलबार जूगु उच्चस्तरीय वार्ताय् उत्तर कोरियां विन्टर ओलम्पिकय् थःगु कासामि छ्वयेगु धाःगु दक्षिण कोरियाया अधिकारीतय्सं धाःगु दु। टोली कासामि, समर्थकलिसें मेपिं छुं छुं सरकारी अधिकारी दुथ्याइगु वार्ताया झ्वलय् उत्तर कोरियां धाःगु बीबीसीं न्ह्यथंगु दु। दक्षिण कोरियाया प्रस्तावय् निगू देय् दथुया सीमा क्षेत्रय् वार्ता जूगु खः। लिपांगु निदँय् निगू कोरिया दथुइ जूगु थ्व न्हापांगु उच्चस्तरीय वार्ता खः। न्हूदँया भिन्तुना हस्नाबीगु झ्वलय् उत्तर कोरियाया नेता किम जोङ उनं दक्षिण कोरियालिसें सम्बन्ध सुधार यायेगु संकेत बिसें सियोलय् जुइगु विन्टर ओलम्पिकय् थःगु देशं नं ब्वति कायेत तयार जूगु धयादीगु खः। थुगु वार्तां निगू कोरिया दथुया सम्बन्ध सुधारय् ग्वाहालि जुइगु अपेक्षा याःगु दु। निगू कोरिया दथुइ थ्वयां न्ह्यः सन् 2015 वार्ता जूगु खः। अनं लिपा उत्तर कोरियाया परमाणु ज्याखं यानाः कोरियाली प्रायद्वीपय् तनाव अप्वःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। याकनं प्रदेश प्रमुख नियुक्त यायेत सरकारं आन्तरिक गृहकार्य न्ह्याकूगु पूर्व रक्षा मन्त्री बालकृष्ण खाँडया धापू। अदालतया अवहेलना मुद्दाय् ज्वनातःम्ह डाक्टर गोविन्द केसीया सुनुवाइ बुधबार जक जुइगु। अदालत अवहेलनाया मुद्दाय् ज्वंम्ह डाक्टर गोविन्द केसीया समर्थनय् येँया माइतीघर मण्डलाय् प्रदर्शन। न्हापांगु येँ महानगर व्यापी मेयर्स ट्रफी चिगो धिमे बाजं धेंधेंबल्ला कासा जुइगु। 16 क्वःगु राष्ट्रिय महिला फुटबलया सुपर लिगय् एपीएफ क्लब व त्रिभुवन आर्मी क्लब दथुइ जूगु कासाय् एपीएफ त्यात। व वइगु फेब्रुअरी दक्षिण कोरियाया सियोलय् जुइगु विन्टर ओलम्पिकय् उत्तर कोरियां थःगु कासामि छ्वइगु। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।